अस्कैरवानिगमान्यस्य गणेशगोम पूजाकर्तॄणां नैष्कृपकाच्यवगोत्रोत्तमस्य जगन्नाथं सारङ्गपाणिनामधेयस्य सहकुटुम्बानामधेयागसाधिकानामधेयशेषाद्रिनामधेयसाकुटुम्बानां कात्यपथगोत्रोत्तमस्य श्रीकान्तनामधेयस्य हरिकंशानामधेयाग मेखनानामधेयस्य वरुणनामधेयस्य सहकुटुम्बानां भारद्वाजगोत्रोत्तमस्य कृष्णाजगोपालनामधेयस्य निशाराजगोपालनामधेयाग सिद्धार्थनामधेयस्य कार्तिकनामधेयस्य शान्तानामधेयाग सहकुटुम्बानां कौण्डिन्यसगोत्रोत्तमस्य मधुकौण्डनामधेयस्य सुनीतानामधेयाग अंशानामधेयाग प्रत्यूषानामधेयाग साकित्नामधेयस्य उदयनामधेयस्य सहकुटुम्बानां अस्कैरवानिगमान्यस्य हरिक्वं मुप्पाळगोत्रोत्तमस्य सतीष्वपाटिमण्डलानामधेयस्य तपधर्मभक्तिसमेतस्य उषाराणिपाटिमण्डलानामधेयाग सहकुटुम्बानां अत्युत्सकलभक्ताभीष्टबलसिद्ध्यर्थं नूतन संवत्सरे विशेषेण गणपति कोमाक्षी जन्मकरिष्यमाणक आदौ गणपति पूजान्ते कलशाराधनान्ते प्रतिष्ठापनाक्षी कर्म सद्गस्करिष्ये निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे कविनापमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् ॐ श्रीमहागणपतये नमः। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवागुंसस्तनूभिः व्यसेम देवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो वरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ नमस्ते गणपतये त्वमेव तत्त्वमसि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यम् ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवारोचानमवशिष्यम् अवपश्चात् अवपुरस्तात् अवधरातात् अवदक्षिणातात् अवचोद्धातात् अवाधरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्रयातीतः त्वम् आस्थात्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं देहस्त्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यम् त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यम् त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं भूर्भुवस्सुवरो गणादीं पूर्वचार्यवर्गादीं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अभ्येन्द्रसितं कालेन दुःखम् येन तव मनस्वरूपम् गकारः पूर्वरूपम्
गणैषा गणेशविद्या गणकऋषिः निसृगायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् एकदन्तम् अशमङ्कुशधारिणम् अभयचवरं हस्ते बिभ्राणं मोषगध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आयुर्भूतं च सृष्ट्यादो प्रकृतेः पुरुषात्मनम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीमोर्भगवतये नमो नमः सर्वशीर्षं योधीते स ब्रह्म भूयाय कल्पते स सर्वविघ्नैर्न बाध्यते स सर्वत्र सुखमेधते स पञ्चमहापापात् प्रमुच्यते सायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति प्रानो रात्रिकृतं पापं नाशयति प्रयुञ्जानो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति इदमथर्वशीर्षमशिष्याय न देयं यो यदि मोहादाश्री स पापीयान् भवति सहस्रावर्तनाद्यं यं काममधीते तं तमनेन साधयेत् अनेन गणपति अभिषिञ्चति स वाग्मी भवति चतुर्थ्या मनस्कं जपति स विद्यावान् भवति इत्यथर्वणवाक्यं ब्रह्माद्याचरणं विद्यात् न बिभ्रेति कदाचनेति यो दूर्वाङ्कुरैः यजति स वै श्रवणोपमो भवति यो लाजेत् यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति यस्याच्च समिद्भिर्यजते स सर्वं लभते स सर्वं लभते अष्टौ ब्राह्मणान् सम्यग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमासन्निधौ वा जत्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते स सर्वविद्भवति स सर्वविद्भवति य एवं वेद यद्युपनिषदे ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टवागुंसस्तनूभिः विश्ववेदाः स्वस्ति स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्ति शान्तिः अस्य श्रीमहा गणकऋषिः निसृगायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता गां बीजं गीं शक्तिः ॐ कीलकं श्रीमहागणपतिप्रसादसिद्ध्यर्थे अवधेवे योगः ॐ गां अनवस्थाभ्यां नमः ॐ गीं तर्जनीभ्यां नमः ॐ गूं ॐ गैं नामिकाभ्यां नमः ॐ गौं कनिष्ठिकाभ्यां नमः ॐ गः करपृष्ठाभ्यां नमः ॐ गां हृदयाय नमः ॐ गीं शिरसे स्वाहा ॐ गूं शिखाय ॐ गैं कवचाय ॐ गौं नेत्रत्रयाय ॐ गः हस्तराय फटे ॐ भूर्भुवस्सुमनोनिबन्धः ध्यानं ध्यानिक्तिला प्रान्त मन्त्रसिंहासनस्थितं सहस्रदलपद्मस्थ कर्णिका मध्यवासिनं रक्तांगं भस्मलिप्तांगं त्रिनेत्रं मकुटान्वितं पाशाङ्कुशधरं देवं नागयज्ञोपवीतिनं दन्तं च मोदकं चैव इन्दहस्तेन धारिणं लम्बोदरं बृहत्कायं ध्यात्वा मन्त्रेण पूजयेत् ॐ लं पृथिव्यात्मने महागणपते नमः गन्धं समर्पयामि
हम आकाशात्मने महागणपते नमः पुष्पैः पूजयामि यं वायुतत्त्वात्मने महागणपते गणपतये नमः धूमाग्रापयामि अग्नितत्त्वात्मने महागणपतये नमः अमृतं महानैवेद्यं निवेदयामि अमृतत्वात्मने महागणाधिपतये नमः अमृतं महानैवेद्यं निवेदयामि सर्वात्मने महागणाधिपतये नमः सर्वोपचारान् समर्पयामि ॐ हरिते नमः ॐ हनुमते नमः ॐ सरस्वते नमः देव सवितः प्रसूता ॐ गणान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनश्चण्वन्नोतिभिस्तिरसादकस्वा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय ह्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनं मे वशमानय
श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद
गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ नमो गणपतये नमो गणपतये नमः प्रभवतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने श्रुताय श्रीवरदमूर्तये नमो स्वाहा ॐ नमो गणपतये नमो गणपतये नमः प्रभवतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने श्रुताय श्रीवरदमूर्तये नमो स्वाहा ॐ नमो गणपतये नमो गणपतये नमः प्रभवतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने श्रुताय श्रीवरदमूर्तये नमो स्वाहा ॐ नमः सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्रीं ॐ नमः स्वाहा स्वाहा ॐ नमः सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्रीं ॐ नमः स्वाहा स्वाहा ॐ नमः सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्रीं ॐ नमः स्वाहा स्वाहा ॐ गणपतये नमः स्वाहा गणपतये विद्महे तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय तन्नो धीमहि धन्वन्तरि प्रचोदयात् स्वाहा ॐ नमो हेरम्ब मदमोदित भक्तमहाजनस्य सर्वसङ्कटं निवारे निवारहुं फट् स्वाहा ॐ नमो हेरम्ब मदमोदित भक्तमहाजनस्य सर्वसङ्कटं निवारे निवारहुं फट् स्वाहा ॐ नमो हेरम्ब मदमोदित भक्तमहाजनस्य सर्वसङ्कटं निवारे निवारहुं फट् स्वाहा ॐ गङ्गणपतये स्वाहा ॐ गणपतये स्वाहा ॐ ग्लौं गणपतये स्वाहा ॐ ग्लां ग्लौं गङ्गणपतये स्वाहा ॐ ग्लां ग्लौं ॐ गणपतये स्वाहा ॐ ग्लां ग्लौं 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 गणपतये स्वाहा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते एवं सम्प्रार्थ्य विघ्नेशं कर्म संकल्पे कुरु स्वाहा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते एवं सम्प्रार्थ्य विघ्नेशं कर्म संकल्पे कुरु स्वाहा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते एवं सम्प्रार्थ्य विघ्नेशं कर्म संकल्पे कुरु स्वाहा महागणपतिं नमः देव सवितः प्रासादि
धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा धनुर्धरायै विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि धरा प्रचोदयात् स्वाहा श्रीभूसख्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो नीला प्रचोदयात् स्वाहा वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा दाशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि प्रचोदयात् स्वाहा दामोदराय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नः कृष्णः प्रचोदयात् स्वाहा वेङ्कटेशाय विद्महे त्रिपदनाथाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा पक्षिराजाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि सुदर्शनाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नश्चक्रः प्रचोदयात् स्वाहा वाग्भिजाताय विद्महे महाशङ्खाय धीमहि तन्नशङ्खः प्रचोदयात् स्वाहा पक्षिराजाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुडः प्रचोदयात् स्वाहा आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् स्वाहा ओजोबलाय विद्महे अत्युच्छ्रयाय धीमहि विश्वक्सेनाय विद्महे वेत्रहस्ताय धीमहि पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्मकेशाय विद्महे वाक्विशुद्धाय धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि गणाम्बिकायै विद्महे महातपायै धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात् स्वाहा ॐ भूताधिपाय विद्महे भवपुत्राय धीमहि प्रचोदयात् स्वाहा ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै धीमहि ॐ साईरामाय विद्महे आत्मारामाय धीमहि ॐ हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि ॐ दत्तात्रेयाय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि ॐ वासवाम्बाय विद्महे कुसुमपुत्रे धीमहि ॐ भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि ॐ शाकराय विद्महे कलानाथाय धीमहि तन्नश्चन्द्रः प्रचोदयात् स्वाहा ॐ अंगारकाय विद्महे भूमिपालाय धीमहि तन्नः बुधः प्रचोदयात् स्वाहा ॐ बुधग्रहाय विद्महे इन्दुपुत्राय धीमहि ॐ आङ्गीरसाय विद्महे ज्ञानप्रदाय धीमहि ॐ भार्गवाय विद्महे असुराचार्याय धीमहि ॐ काकध्वजाय विद्महे खड्गहस्ताय धीमहि ॐ नीलवर्णाय विद्महे ॐ चित्रवर्णाय विद्महे सर्परूपाय धीमहि आदित्याय च सोमाय मङ्गलाय बुधाय च आवाहनाभ्यो सर्वाभ्यो देवताभ्यो इदं मम ॐ भूः स्वाहा ॐ स्वस्वाहा एकं द्वे त्रीणि चत्वारि पञ्च षट् सप्त अष्ट नव दश एकादश
यजमानाय शिवानो गोषमानो अश्वेषु ईक्षः मानस्तोके तनये मानमायुष्मानो गोषुमानो अश्वेषु रीर्षः वीरान्मानो रुद्रहामितो वधीरविष्मन्तो नमसा विधेमहे त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवबन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् बृहत्सामक्षत्रभृद्वृद्धवृष्णियम् त्रिष्टुभौतशुभिदमुग्रवीरम् इन्द्रस्तोमेन पञ्चदशेन मध्यमिदं वातेन सकलेन रक्षां धारयामि अस्के जमान्यस्य गणेश अर्चना पूजा कर्तॄणां कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य प्रत्यूषा प्रियनामधेयस्य सह कुटुम्बानां वेदगोत्रोद्भवस्य रघुराम गोयपल्लिनामधेयस्य धनसुप्रियजमेरस्य अनितानामधेयाय तन्वीनामधेयाय आसीत्नामधेयस्य सह कुटुम्बानां अस्मिन् ग्रामे स्थितानां प्रजानां सर्ववर्णानां सर्वेषां भक्तगणानां जातिचोरदुर्भिक्षणाभुक्तिराजपादाय सर्ववर्णवचान्यर्थम् हरिचित्पाविनः अर्चनाक्षेकर्मदत्तस्करिष्के प्रसादवितरणपूजाकर्तॄणां यजमानयस्य आशिष सिद्धानामधे स्मृणाम्यः सह कुटुम्बानां रवितेजा मरुपुरी चरिष्मानां न्याः सह कुटुम्बानां सर्वेषां भक्तवादिनां सह कुटुम्बानां क्षेमारोग्ये सकलसौभाग्यसिद्ध्यर्थं महागणपति परिपूर्णकृपाकटाक्षदा सिद्ध्यर्थम् अस्य नमादिमान्यस्य पुतुल्लगोत्रोद्भवस्य अतिनीकान्तगङ्गवर्पणामधेयस्य धनपत्नीसमेतस्य वाणी गङ्गवर्पणामधेयाय मकती गङ्गवर्पणामधेयाय प्रणती गङ्गवर्पणामधेयाय यजमानस्य साकुटुम्बानां राममूर्तिनामधेयस्य धर्मपत्नीसमेतस्य हिन्दुमती गङ्गवर्पणामधेयाय यजमानस्य साकुटुम्बानां सकलभक्ताभीष्टफलसिद्ध्यर्थं गणेश अष्टोत्तरशतदिव्यनाम पूजाञ्च करिष्ये। ओम तत्र पूर्वकं पंचांग पूजां कुर्यात् सूर्यशोदक्षेत्रस्य पदवीं सन्मङ्गलं मङ्गलः सद्बुद्धिं च बुधो कृष्णकृतां शुक्रसुखं संशनिः राहुर्बाहुबलं करोति केतुः कुलस्योन्नतिं नित्यं प्रीतिकरा भवन्तु भवतां सर्वे प्रसन्नाः ग्रहाः अस्मिन् पुस्तके अस्मिन् पञ्चाङ्गे आदित्यादिनमग्रनिर्दाभ्रमः ध्यायामि आदित्यादिनमग्रनिर्दाभ्रमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि सर्व उपचारार्थे इमानि अक्षतानि समर्पयामि तदनन्तरं गणेशं ध्यात्वा ओम एकदन्तं शूर्पकर्णं गजवक्त्रं महोदरं पाशाङ्कुशधरं देवं ध्यायेत् सिद्धिविनायकम् ओम गं गणपतये नमः ओम ग्रां ग्लौं गं महागणपतिस्याय नमः ओम ग्रां ग्लौं गं महागणपतिमूर्ते नमः ओम ग्रां ग्लौं गं महागणपतये नमः ओम गजाननाय नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम विनायकाय नमः ओम वैमातुराय नमः ओम सुमुखाय नमः ओम प्रमुखाय नमः ओम सन्मुखाय नमः ओम सुमुखाय नमः ओम सन्मुखाय नमः ओम कृतिने नमः ओम ज्ञानदीपाय नमः ओम सुखर्भिदे नमः ओम सुराध्यक्षाय नमः ओम सुरार्भिदे नमः ओम महागणपतये नमः ओम मान्याय नमः ओम महामान्याय नमः ओम गणात्मजाय नमः ओम पुराणाय नमः ओम पूष्णे नमः ओम पुष्करणे नमः ओम पुण्यकृते नमः ओम अग्रगण्याय नमः ओम अग्रपूज्याय नमः ओम अग्रगामिने नमः ओम मंत्रकृते नमः ओम चामीकरप्रभाय नमः ओम सर्वस्मै नमः ओम सर्पोपास्याय नमः ओम महागणपतये नमः ओम भक्ताभीष्टफलप्रदाय नमः ओम गंगणञ्जयाय नमः ओम गणपतये नमः ओम हेरम्बाय नमः ओम धरणीधराय नमः ओम क्षिप्रप्रसादनाय नमः ओम अमोघसिद्धये नमः ओम
मूषिकवाहनाय नमः ओम कृष्णाय नमः ओम दुष्टाय नमः ओम भक्त विघ्न विनाशकाय नमः ओम विघ्नकर्त्रे नमः ओम विघ्नहर्त्रे नमः ओम विश्वनेत्रे नमः ओम विराजे नमः ओम स्वराजे नमः ओम श्रीमते नमः ओम वाक्पतये नमः ओम श्रीमते नमः ओम शिवनंदनाय नमः ओम भक्तविधे नमः ओम भवोद्भवाय नमः ओम सर्वलोकरक्षकाय नमः ओम वरदाय नमः ओम वीराय नमः ओम विघ्नेशाय नमः ओम गजाननाय नमः ओम भक्ष्यप्रियाय नमः ओम गजकर्णकाय नमः ओम लंबोष्टाय नमः ओम विनायकाय नमः ओम सुप्रभूताय नमः ओम सुभद्राय नमः ओम वामनाय नमः ओम शंखपालाय नमः ओम नमः ओम दंडाय नमः ओम उग्रचंडाय नमः ओम कुंभचंडाय नमः ओम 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 गोम ईशानमुखाय नमः ओम गेम तत्पुरुषवक्राय नमः ओम गुम अघोरहृदयाय नमः ओम किं वामदेव पूज्याय नमः ओम गम सत्योजातमूर्ते नमः ओम गाम हृदयाय नमः ओम गीं शिरसे नमः ओम गुम शिखाय नमः ओम गैं कवचाय नमः ओम गम नेत्रेभ्यो नमः ओम गहास्त्राय नमः ओम सर्वविघ्न विनाशनाय नमः ओम आकुवाहनाय नमः ओम लंबोदराय नमः ओम लंबोष्टाय नमः ओम सर्वलोकरक्षकाय नमः ओम सर्वविघ्नहराय नमः ओम नामस्मरण पापघ्ने नमः ओम गकार रूपाय नमः ओम गंगणपतये नमः ओम क्षिप्रप्रसादनाय नमः ओम अमोघसिद्धये नमः ओम शिवपुत्राय नमः ओम धुंधिविनायकाय नमः ओम ग्लां ग्लौं गं महागणपतये नमो नमः नानाविध परिमलपत्र पुष्पाक्षतानि समर्पयामि धूपम् ओम अघोरे घोरे घोरघोरघोरघोरनेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः महागणपते नमः धूपमाघ्रापयामि ओम दीहि प्रत्पजापतेयो मधु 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 प्रजापते नत्पदेतान्यो विश्वा जातानि परिता बभूव यत्कामास्ते जुहुमस्तन्नो अस्तु वयग्स्याम पतयोरयीनाम् महागणपते नमः मृदसा भागं मधुर पदार्थं नाळीकरखण्डद्वयं काश्मीर फलद्वयं निवेदयामि निवेद्यानन्तरम् आचमनीयं काश्मीर फलानि निवेदयामि निवेद्यानन्तरम् आचमनीयं समर्पयामि मध्ये मध्ये अमृतपानीयं समर्पयामि हस्तौ पादौ प्रक्षालयामि मुखे आचमनीयं समर्पयामि पूगीफल समायुक्तं नागवल्लीधरयुक्तं कर्पूरचूर्णं संयुक्तं ताम्बूलं प्रतिगृहीतं महागणपतये नमः मुख वासनार्थं कर्पूर ताम्बूलं निवेदयामि श्रवणानन्तरम् आचमनीयं समर्पयामि अमृतापिधा नमसे ओम ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्म शिवो मे अस्तु सदा शिवो न कर्मणा न प्रजयाधनेन त्यागेनैके अमृतत्वमानशुः परेण नाकं निहितं गुहायां विभ्राजनेतयो शक्ति वेदान्त विज्ञान सुनिश्चितार्था संज्ञासयोगान् यतयः शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके तुपरान्तकाले परावृताः परिमुच्यन्ते सर्वे रक्षं विभागं परमेश्वभूतं यत्पुण्डरीकं परमच्युतग्रस्तं तत्रापिदक्रं गगनं विशोकस्तस्मिन् जलन्तस्तुपादिनव्यं यो वेदादौ सः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य परस्य परमेश्वरः राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे स मे कामान् कामकामाय मह्यम् कामेश्वरो वै श्रवणो ददातु वेदाय वै श्रवणाय महाराजाय नमः पादारविन्दयोः वेदोक्तं
श्रवणं करिष्ये पठनं come in front of the camera. I'll just go. हरिः ॐ श्रीकल्याणगुणावकम् रिपुकरम् दुःस्वप्नदोषापकम् गङ्गास्नानविशेषपुण्यफलदम् गोदानतुल्यं नृणाम् आयुर्वर्धितमुत्तमं शुभकरं संतानसम्पत्प्रदं नानाकर्मसु साधनं समुचितं पञ्चाङ्गमाकर्ण्यताम् नमस्सरसि नमस्सरसस्पतये The subcontinent of Bharat is the land of Vedic astrology, which deals with times, special, desire fulfilling, and other adhyatmika karmas. Time has been measured and tracked in 4 primary methods in the Vedic astronomy: lunar, solar, based and nakshatra. These 4 ways, according to Vedic astrology, they can measure the track of the time. Today we are performing according to lunar measurement, lunar calendar. Today we are performing this Ugadi. Ugadi is the start of Brahma's creation for a new yuga. The day on which Ugadi is celebrated is based on the lunar calendar and is observed in Andhra, Telangana, Karnataka, Maharashtra regions, and is also celebrated by Sindhis and Punjabis. This year name is Sharvari Ugadi, in the cycle which repeats every 60 years. Overall forecast for the year just like this, with Chandra, Moon taking on many portfolios, and with both the ruler Buddha and minister advisor, Chandra being planets who are benevolent and overall outlook is positive. There will be good rains, good crop, and daily product yields. People will overcome health problems and outbreaks and will see good overall health. Every year, the Navagrahas can take portfolio and govern the Navanayaka. Out of that Navanayaka portfolios, now we can listen. The following are the portfolios for Navagrahas during the year Sharvari Nama Samvatsara. Ruler King is Buddha, Mercury. This year
weather will be dominated by winds. There will be storms in coastal areas due to this effect. Grains and crops relating to post-life rituals, aparakarmas, such as black sesame will be abundant by Buddha's influence on yields of the other crops. And grains will result in mediator fields. There will be war among nations due to differences between leaders of various nations. Political turmoil will be noticeably more compared to previous year. Ruler of clouds, Varshadipati, Chandra, moon. With Chandra, advisor of this year is Chandra. With Chandra being the advisor, some of the negative influences of Buddha will be reduced. Chandra will exert positive influence on crop yields. Chandra's influence will also result in the well-being and healthiness in people and crops. Net result of Buddha and Chandra's influence will result in a good amount of rainfall. Commander-in-Chief is Chandra, Sainyadipati. Chandra having the portfolio of Commander-in-Chief will result in heavy rains. Inflation will be high. People will overcome outbreaks and diseases, and the overall population will be healthy. Dairy products such as milk, butter, and yogurts will see good yields. Ruler of crops, Sasyadipati, is Jupiter, Brahaspati. Crops such as barley, wheat, and chickpeas will give good yields. Yellow soil and crops that are suitable to grow in this type of soil will give the best yields. Ruler of grains, Dhanyadipati, Kuja, Mars. Kuja presiding over grains will be of grain in general with pointed end grains such as rice, seeing good yields. Red soil and crops which red soil is suitable like red gram and red chilies, just like the extra will grow very more. Will do well under the influence of Kuja. Ruler of prices, worth and value of commodities is Chandra, moon. Through there will be good rainfall and crop yields will be high, price will be higher. Inflation will be higher this year. The ruler of clouds, Meghadipati, is again Chandra, moon. With Chandra
presiding over clouds and rains, the negative influence of other planets on rain will be nullified, and the overall forecast for rains across the globe in good this year. Ruler of spicy crops, Rasadhipati, is Shani, Saturn. Spices and commodities such as ghee, oil, jaggery, honey will see increase in price. Sesame seeds, black gram, horse gram, and other black grains will see good yields. Ruler of non-food related items and metals called Nirasadhipati is Brahaspati, Jupiter. Precious stones, gold, cotton, leather, sandalwood, and other non-eatable commodities will be mined, produced, harvested in good quantities. Dear devotees, generally our people always think about the Rasis and their Adaya Vyayas and gain expenditure, Raja Puja and Avamana, honor and dishonor. These things our people very curiously can read at this new year. May not possible to tell each and everything to each Rasi's results. Just we are telling about the income and expenditure, honor and dishonor. Ashwini Nakshatra 4 padas, Bharani Nakshatra 4 padas, Kritika Nakshatram 1 pada became a Mesha Rasi, Aries. This Rasi's income is 5, expenditure also 5. Honor is 3, dishonor is only 1. Next one is Vrishabha Rasi, Taurus. Purtika Nakshatra 2nd, 3rd, 4th pada, Rohini Nakshatram 4 padas, Mrigasira Nakshatram 1 became a Vrishabha Rasi. This Rasi's income is 14, expenditure is 11, honor is 6, dishonor is 1. The next Rasi is Mithuna Rasi, Gemini, Mrigasira Nakshatra 3rd, 4th padas, Ardra Nakshatra up to 4 pada, Punarvasu Nakshatra up to 3rd pada became Mithuna Rasi. This Rasi's people income is 2, expenditure is 11. Honor is 2, dishonor is 4. The next Rasi is Karkataka Rasi, Cancer. Punarvasu Nakshatram 4th pada, Pushimi Nakshatram 4 padas, Adesha Nakshatram 4 padas became a Karkataka Rasi. This Rasi people income is 11, expenditure is 8, honor 5, dishonor 4. Next Simha Rasi, Leo. Makha Nakshatram 4th padas, Puba Nakshatram 4 padas, Uttara Nakshatram 1st pada became a Simha Rasi.
This Rasi's people income is 14, expenditure only 2, honor 1, dishonor 7. Next Rasi is Kanya Rasi, Vargo. Uttara Nakshatram, 2nd, 3rd, 4th padas, Hasta Nakshatram, 4 padas, Chitta Nakshatram up to 2nd padas became a Kanya Rasi. This Rasi people income is 2, expenditure is 11, honor 4, dishonor 7. Next Rasi is Tula Rasi, Libra. This Chitta Nakshatram 3rd, 4 padas, Swati Nakshatram up to 4 padas, Vishakha Nakshatram up to 3rd pada became a Tula Rasi, Libra. This Rasi people income is 14, expenditure is 11, honor 7, dishonor also 7. Next, Vrishchika Rasi, Scorpio. Vishakha Nakshatram 4 pada, Anuradha Nakshatram 4 padas, Jyeshta Nakshatram up to 4 padas became a Vrishchika Rasi. This Rasi people income is 5, expenditure also 5, honor 3, dishonor also 3. The next Rasi is Dhanasya Rasi, Sagittarius. Mula Nakshatram up to 4 padas, Purvashadha Nakshatram up to 4 padas, Uttarashadha Nakshatram 1 pada became a Dhanu Rasi. This Rasi people income is 8, expenditure 11, honor 6, dishonor 3. Next Rasi is Makara Rasi, Capricorn. Uttarashadha 2nd, 3rd, 4th padas, Shravana Nakshatram up to 4 pada, Dhanishta Nakshatram up to 2nd pada became a Makara Rasi. This Rasi people income is 11, expenditure 5, honor 2, dishonor 6. Next Rasi is Kumbha Rasi, Aquarius. This Rasi Dhanishta 3rd, 4th pada, Sadapisha Nakshatram up to 4 pada, Purva Bhadra Nakshatram up to 3rd pada became a Kumbha Rasi. This Rasi people income is 11, expenditure 5, honor 5, dishonor 6. Next Rasi is last one, Pisces, is called Meena Rasi. This Rasi Purva Bhadra Nakshatram 4th pada, Uttara Bhadra Nakshatram 4th pada, Revati Nakshatram up to 4 padas became a Meena Rasi. This Rasi people income is 8, expenditure 11. These people honor is 1, dishonor is 2. Anyway, these are just guidelines for us, for our future, to estimate our daily life. Generally, we can, this year, we have the Mudhami, Sukramodhyami, Gurumodhyami also here we have this year. Next this year we have Karams also. This year
We are getting Pushkarams to Tungabhadra river. That's why in Hampi, Sringeri, in Karnataka, some of the ports in Andhra, Tungabhadra Nadi, where it goes, at that areas, they can perform the Pushkara Utsavams this year. Thank you all. By God's grace, this year it goes smooth. We know this Vikari, how much Vikaram it's showed for us. Next year, January, we can see it will go fine, better than this year. But natural calamities, situations where it will happen, that will strengthen us, that will prove us how much belief we have on the Lord. Anyway, God bless you all. Harinama Samvatsara Ugadi. Sarve Gana Sukhino Bhavantu. Tastu. Samatta Sanmangalani Santu. Tastu. Sale Varshatu Padyanyaha. Pudhivi Sasyashalini. Desoyam Shobharakitaga. Sajjana Santu Nirbhayaga. Tastu. Aputra Putrina Santu. Putrina Santu Putrinaha. Adhuna Saduna Santu. Jivantu Sharadam Shatam. Tatastu. Ugadi time, Ugadi Patsadi. The chutney of the Ugadi, whenever we take, we can take this, listen this mantram generally. Satayur Vajradekaya. Satayur Vajradekaya. Saravabhishta Pradayacha. Saravabhishta Pradayacha. Sarvarishta Vinashaya. Sarvarishta Vinashaya. Nimbakam Gudabhakshanam. They mentioned. Anyway, all Arishtas supposed to go rid of as soon as possible. By God's grace, this year, we supposed to lead the smooth life. Sarve Gana Sukhino Bhavantu. Tastu. Om Rajadhirajaya Prasaya Sahine Namo Vayam Vaihe Sravanaaya Gurmahe Same Kaman Kamakama Yamakyam Kameshwaro Vaihe Sravanadatu Kuberaya Vaishravanaya Rajaya Namaha Adipujya Devaya Dantamodakadharine Vallabha Pranakantaye Shri Ganeshaya Mangalam Mangalapradayakaya Mahagadi Sarvamangala Praptirtham Nirajanam Darshayami. Jai Bolo Gajanan Maharaj ki. Ganapati Bappa Moria. Mangalamurti. Moria. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगदेताय नागानंद गौरिष्ठाय गणनाथ नमो नमस्ते. Jai Bolo Gajanan Maharaj ki.